पापा से भी झगड़ा होथन, भाई बहिनी से भी झगड़ा होथन, पर उकर मन के रिश्ता ल तो कभू कोनो नी तोड़ सकिस। फेर पति पत्नी के रिश्ता ल अतेक नाजुक कइसे बना दे इंसान मन ह? हाव दीदी, सही कहत हस। पति पत्नी के बीच में ना तलाक शब्द ल आन मत दो, फिर उही में झगड़ा होहू अउ उही में मिल जहू। ये तलाक छोटे मोटे झगड़ा बर नी बने हे रचना, ये तो ओ इंसान के भला करे बर बने हे जे हमेशा ओ रिश्ता में बंध के प्रताड़ित ही रथे। अतेक कमजोर नी रहे बहिनी, पति पत्नी के रिश्ता ह, ओला कमजोर बनाए जथे अपन मन में दूसरा विकल्प रख के। मोर ख्याल से जो भी समस्या होए हे ओला साथ में मिलके सुलझाव रचना, ना कि ओकर से भागो। आज ते भाग जाबे त कल फिर तोर सामने में ओ समस्या आ जही। अउ मोला अइसे लगथे कि प्रेम उतना भी बुरा नी हे कि तोर बात ला नी समझ पाही। हाँ दीदी, सही कहत हस, मैं गलत रहे हूँ। अच्छा, एक जिंदगी मिले हे, ये पूरा जिंदगी ल ओकरे ऊपर न्यौछावर कर दूँ दीदी। कतको दुख सुख आए दीदी, मैं हमेशा ओकर साथ दूँ।